जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आपके अपन यूट्यूब चैनल नीलिमा साहू सीजी मा। आज मैं ह लेके आए हौं भांटा के भरता, जो खाए मा बहुत ही स्वादिष्ट लगथे अउ बहुत ही आसान तरीका ले लेके आए हौं भांटा के भरता ला बनाए के। तो सबसे पहले एक ठो बर्तन मा भांटा ला धोए बर रख ले हौं। एकरा मैं ह तीन ठो टमाटर, दो ठो प्याज, दो ठो मिर्चा, बहुत सारा लहसुन ले ले हौं। भांटा के भरता बनाए बर भांटा के ढेंठा ला काट दुहूँ आधा, बीच से चीरा लगा दुहूँ। एकरा मैं ह फर वाले धनिया ला तोड़ के रख ले हौं, अउ लहसुन, मिर्चा सबो ला मैं ह सिलपट्टी मा पीस लुहूँ, यानी कि एला अच्छा से पीस लुहूँ मसाला बनाए बर। अब एकर मसाला ह बहुत ही अच्छा लगही भांटा के भरता में, बहुत ही स्वादिष्ट लगही भांटा के भरता ह। तो एकरा एक घाव पिसा गे हे दरदरा, ओकर बाद दोबारा पानी डाल के एला चिकना पीस लुहूँ। ई ढंग ले टमाटर ला घलोक पीस लुहूँ एकदम चिकना। एकर से हमर भांटा के साग ह बहुत ही स्वादिष्ट लगही। अगर आप मन चाहो तो एला मिक्सी म भी पीस सकथो। एकरा टमाटर ह बढ़िया से पिसा गे हवे। ओखर बाद एक कटोरी म 1 चम्मच नमक, 1 चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच मिर्ची पाउडर अउ 1 चम्मच गरम मसाला ला डाल दुहूँ अउ सबो ला मिला लुहूँ। ओकर बाद भांटा में बीच से जो चीरा लगा रहेन, ओमे मसाला ला डाल दुहूँ। तो एकरा सबो भांटा में मसाला ह भरा गे हवे। कढ़ाई ला रख दे हौं गरम करे बर। जैसे कढ़ाई ह गरम होइस हे, एमे डाल दुहूँ तेल। तो तेल ह गरम हो गे, एमे डाल दुहूँ 1 चम्मच सरसों, 1 चम्मच जीरा। सरसों जीरा ला बढ़िया लाल के होत ले भूंज लुहूँ। ओकर बाद डाल दुहूँ प्याज। प्याज ला डाले के बाद सबो ला मिला लुहूँ अउ हल्का लाल के होत ले भूंज लुहूँ। तो एकरा प्याज हल्का से लाल हो गे, एमे डाल दुहूँ मिर्चा, लहसुन अउ धनिया वाले पेस्ट ला, सबो ला मिला लुहूँ अउ हल्का से भूंज लुहूँ, कम से कम 2 मिनट ढक्कन ला ढाँक के भूंज लुहूँ। तो एकरा लहसुन, मिर्चा वाले, धनिया वाले पेस्ट ह बढ़िया से भुंजा गे हे। ओकर बाद डाल दुहूँ पीसे वाले टमाटर। टमाटर डाले के बाद डाल दुहूँ स्वाद अनुसार नमक अउ सबो ला बढ़िया से मिक्स कर लुहूँ। ओकर बाद संगे म डाल दुहूँ 1 चम्मच धनिया पाउडर, 1 चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच मिर्ची पाउडर अउ 1 चम्मच गरम मसाला। सबो ला मिला लुहूँ अउ कम से कम 10 मिनट भूंज लुहूँ। तो एकरा सबो मसाला ला भूंजत 10 मिनट हो गे हे। अब डाल दुहूँ भांटा ला। भांटा ला डाले के बाद सबो ला मिक्स कर लुहूँ अउ कम से कम 20 मिनट अउ पका लुहूँ, यानी कि भांटा के पकत ले बढ़िया से पका लुहूँ। तो भांटा के पकत ले बढ़िया से अउ पका लेबो। तो एकरा ढकना ला ढाँक दुहूँ अउ भांटा के पकत ले पका लुहूँ। तो एक बार भांटा ला फिर से खोल के देख लेथों कि पके हे कि नहीं पके। तो एकर भांटा अभी पके नहीं हे, एला कम से कम 10 मिनट अउ समय चाहिए पके के लिए, तो 10 मिनट अउ पका लुहूँ। तो एकर हमर भांटा के भरता ह बन के तैयार हो गे। अउ आप मन ह देख सकथो कतिक बढ़िया दिखत हे भांटा के भरता ह। उम्मीद हे आज की वीडियो आप मन ला पसंद आए होही। भांटा के भरता ला बनाना बहुत ही आसान हे संगवारी हो, बहुत ही आसानी से बन जथे अउ बहुत ही स्वादिष्ट लगथे। तो जल्दी से जाओ, बनाओ, खाओ अउ अपन अनुभव।